दीदी, आ तो। अरे आ ना एती, जल्दी आ तो। ए जा बोल, हीरा ला दे दे। ए का ए? तोला का करे ला हे ओखर? लगथे आज रात भर नींद नइ आइस। झन पूछ रे, तोर कसम, सचमुच मोर नींद उड़ा गे हे। जल्दी देके आबे। हाँ, ले जा आज। आँखी फोड़ गे, धक्का मार देस। अरे मुड़ी गड़िया के रेंगबे त धक्का नइ मारहूँ त आँखी मारहूँ। का बोले रे? अरे तैं? हाँ मैं। हाय रे मोर मजनू। हाय रे मोर लैला। तोला देखथों ना, मोर तन म करेंट दौड़े लगथे रे बंठा। महूँ चटक जहूँ तइसे लगथे यार। छोड़ ना, जल्दी जाना हे। अरे कहाँ जाबे मोर घाघर? प्रेम पत्र दिए जाहूँ। अब दे ना, अरे मैं तो तोर प्रेम दीवाना हूँ। अरे तोला नहीं, हीरा ला देना हे। का मतलब? तैं मोला छोड़ देबे? का मैं जनम भर कुंवारा रहूं? अरे हीरा एकदम बदमाश आदमी हे, एकदम बेकार आदमी हे। अरे लंदी हे, फंदी हे, अमका हे, ढमका हे, कद्दू हे, फुस हे। ए छोटा घर के दिल वाले, ये प्रीति रानी के प्रेम पत्र हे, हीरा बर, समझे? त अइसे बोलते नहीं, मोर सांस अटक गे रहिसे, थोड़ थोड़ अइसे। अरे हीरा बढ़िया आदमी, बहुत बढ़िया आदमी हे, गांव भर में ओकर असन कोनो नहीं हे। तोला तो मैं नहीं छोड़ सकूं मोर बंठा, संग म जीबो, संग म मरबो। अच्छा, त मैं जात हूँ। टाटा। ओ, टाटा। बाय बाय। अरे आइए कुर्सी जी, आइए। बंठा अध्यक्ष होही। अउ का सेवा करंव? ए, ओ दिन नहीं जानत रहा कि तैं दुकान के मालिक हस, तेकर सेती नौकर कहि बोले रहा। क्षमा मांगत हूँ, क्षमा। अरे क्षमा हे, क्षमा हे। अउ कुछ? ए ले, प्रेम पत्र। प्रेम पत्र? अरे, तोर दिमाग तो खराब नहीं होगे? मैं तोर से कइसे प्रेम कर सकत हूँ? दिमाग मोर नहीं, कोनो अउ के खराब होगे। अरे, अरे बंठा, अरे तोर गुड्डी संभाल रे। अरे गुरु, कहूँ हम समझत नहीं बात ला। अरे ये तो प्रीति के प्रेम पत्र हे। प्रीति के? हाँ। कोन प्रीति? उही धनराज के बेटी। पहिली बताना रहिसे ना, फोकट के 4 ग्राम लहू सुखा गे। ए गुरु, पढ़े बर हो जाओ का शुरू? ए, दूसर के चिट्ठी पत्री ला कभू भूल के नहीं पढ़ना चाहिए, समझे? हाँ। मोर दिल के राजा, तोर रंग रूप मोर नस नस मा समा गे। तोर बिना मोर जीना हराम हो गे हे। तन बदन टूटत। गुरु, इही ला तो मोहब्बत कहिथे। बस, काली तोर फार्म हाउस मा इंतजार करहूँ। संदेश गुड्डी के हाथ भेज देबे। तोर प्रीति रानी। ए गुड्डी, तोर प्रीति रानी जाके समझा देबे। हीरा के पास फालतू काम के लिए समय नहीं है। लेकिन ए, जा तो, जा तो, जा तो, जा तो, जा तो। अरे, नहीं करे भाई, नहीं करे। कोई जोर जबरदस्ती हे का? अच्छा, तो मैं आरती खाती थी या? वो बोला, मैं अपन नहीं बनाया ना, तो मोर नाम प्रीति नहीं। हमारी मांगे पूरी करो। अरे, अरे, अरे। मोर मन में जेन आही तेन करहूँ। तैं मोला फालतू चीज समझ, हाँ? मजाक करना, मजाक। कोई शांति फार्म हाउस में आके मिल गए, समझे? मैं कुछ नहीं देखे हूँ गुरु।